हम एगो बात सरपंच साहब देखी ले रहे भैया ये तो 3-4 साल से गावत रहे। हां इनका ही ना बुझला कि हमारा चहेता कितना बड़े गाड़ी से ले अब मंच पर ले रात भर केहू ना केहू सेल्फी लेत रहेला। ए भाईवा के केहू झाटियो बराबर ना पूछले के एगो फोटो दे दा जबकि हाथ गोड़ से निमन बाड़े। खैर कोनो बात धोखा खा गइल बड़े। खेमटा में गीत है ददन भैया ए लोग के जे प्यार करलन वो करा से बड़ पैसा कमावेला हम ना देख ना जानी ददन भैया। ए में दोस्त के करबा के कर दिल दिल मन मनाइयो लियाई वो सारे ना मानी खातो रहबो गिलास में पेक बनौला पहले गिलासिए में लोग के ला भात में देखबो वही में लोग के हई त पखेव डाले गोमन तो पखेवे में लोग के लगलो अजीतो के प्यार भई रहलो ओ है बाददन भैया कि जमन है हमरा लोग जमन है हमरा लोग तहरा लोग कोई ई दिल अपने न भई बस कर जा भइल तवन भई जमन है हमरा लोग जमन है हमरा लोग तहरा लोग कोई बाकी दिल अपने न भई दिल अपने न भई तारा धो देलू लोभ से ही गीतिया डाउन भाई में सब अकेलैया डाउन हमारे के लगा 53-54 गाना यूट्यूब पर बाजता है। प्रणाम करनी है 4 बरिस से 4 गो गीत लेके बाड़ो अजय 93 से गावत अब जोड़ ली कितना दिन हो गई जाना बेरा सम कोनाई गावत नहीं सरपंच साहब अजी तो हरी हगिज पहन के पैदल दौड़त रहस दुआर पर जाने 500 रुपया हमरा के भेजले बानी बार बार पलगी कनी है भगवान बनौले रहे जाई अरवा सब मुंह में मत परी हम अमर हो जाए जाई ऐसे हाई कोली 10 को देह कम हो जाई ए न हो को नहीं जाने की कोचस जस हो खेला 10-20 को देहिया जौन मान उहे देहिया वाला जानता तो माजा रह जा अंतिम पद कहे के बा बाकी एगो साढ़ू के लइका बाड़े के संजय शराबी नाम हो। अच्छा बड़ी धनी घर के हम कोटा ना उठे तो भात से दर्शन बहुत अमीर घर के आई हमारा के उदंड अंग का प्रयोग कइले है जान तनी नटखट पहले के पढ़े में तेजो हो 7 वर्ष के उम्र है फौजी बाबूजी को 2 साल पर लौट रहले फौजी गरमान होला लो घरे ले कहले करे 7 साल का लइका बा हम 2 साल पर आइल बानी रंजन भैया कहले कि लइकवा का अलगा सुता दे कहले कि चुप रही 9 बजे सूत जाला 10 बजे अपन व्यवस्था में लगले अशोक नाम अशोक भाई जैसा भी 2-4 रन बनाओ तरह यहाँ खोल फिर अलग भइले 12 बजे फिर दोबारा व्यवस्था टंच करे के शुरू कइले फिर अभी 8-9 रन बन रहा है फिर जाग ने सुतबे कि ना सुतबे सरबिया पीछे लगले सुत फिर सुत गई 4 बजे भोर में तीसरा राउंड चले कि बोल बतिया ली